हाँ संगवारी हो, हमन के शूटिंग कंप्लीट हो गए हे, पैकअप हो गए हे और हमन जात हन अभी घर। रील बनाए त वीडियो देखत रहा। अब रील बनाबो थोड़ा से और नदिया में, नदिया के सीन थोड़ा बचे हे, त पैकअप करबो। संगवारी, हम चला जात हन डोंगा ऊपर। अभी जात हन हम महासमुंद, जो आप मन ल देखाबो, बहुत बड़े हे। और पासी तो मिरोनी डी और मरघट्टी में गिनाथे। है संगवारी हो, अभी के वीडियो अभी खतम हो गए, थोड़ा से देर में अभी फिर वीडियो चालू होही, शूटिंग ह। तो आप लोग देखिए, नजारा दिखाबो तुमन ला। हमन के शूटिंग कंप्लीट हो चुके हे। अब हमन थोकन अउ शूटिंग करे बर, रील्स बनाए बर मिरी डैम के कुदरा म जात हवन और मेर जाके कूद कूद के रील ला बनाबो। गुंगलबो ओमा। हाँ, गुंगलबो और तुमन तक जाही। लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। रेता में अभी मछली। जय जोहार संगवारी हो, तो हमन के शूटिंग आज कंप्लीट हो गए संगवारी हो, तो आज कुछ बताही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के हेम प्रकाश और मिस भावना जी है, जो हमन साथ में एक साथ अनिल दीवाना होगे तोर एल्बम के शूट करे हवन। बहुत अच्छे से शूट करे हन, अच्छा काम करे हन, बहुत मजा आइस। और बस ऐसे ही मया दुलार बनाए रखा हमारे नया एल्बम ला, और जल्द ही आप मन के लिए प्रेजेंट होने वाला है। मैं भावना श्रीवास्तव, आप मन ला एक नवा एल्बम आप मन देख सकत हवा हमन के मल्टी टैलेंट स्टूडियो से। एमा बहुत सारे अच्छा अच्छा प्रोग्राम्स अउ बढ़िया से ही हमर डायरेक्टर जो हमन के हर चीज ला प्रमोट करथे अउ हमन ला आगू बढ़ाए के कोशिश करत हवय। फिर से हमर नवा गाना आत हवय अनिल दीवाना के नाम से। ये बहुत जल्द यूट्यूब चैनल में डल जाही अउ आप मन जरूर देखव, लाइक करव, सब्सक्राइब करव, शेयर करव। Thank you. जय छत्तीसगढ़। चल, स्टाइल कर।